ये रोगहा जांगर चोट्टा टूरा कहाँ हे? नांदाऊ, ए नांदाऊ, कहाँ हस रे? का होगे दाई? का होही? रोगहा टूरा कहाँ हे? तोरो थोथना कुचरहूँ। जा खोजबे पहिली ओला। हाँ। पेट निपोर। ए नांदाऊ। टट्टीच करे के बेरा म यार। नांदाऊ। ए नांदाऊ। नांदाऊ। कोई काम नहीं है। नांदाऊ। ए नांदाऊ। काबर पगलाथे इन मन? नांदाऊ, नांदाऊ, मोर नाम बसंत हे ना। नांदाऊ। बिहान ले काकर मुँह ला देख के उठेंव रे। का होगे? काबर पंडाथो? मोर नाम बसंत हे ना, नांदाऊ काबर बोलथो? का होगे डोकरी ला? तोर दाई बुलाथे, चल, चल, चल। रुक जाओ, डोकरी ला देखत हँव। हाँ। हे दे दाई बसंत, का होगे? का होही मोला? कुछ नहीं। हाँ? त पूरा सटिया गे हस दाई। दाई नहीं, नवा नवा बाई। तोर टूरा रोगहा हा मोर सपना घलो म जांगर चोट्टाई करत हे। तोर टूरा बर कोनो टूरी हा, लइका पिला वाले हा भाग के आ गे रिहिसे। इतना जांगर नहीं हे तोर टूरा करा कि कोनो टूरी ले भगा के लेके आवे। तोर बेटा हा जांगर चोट्टा हे, जांगर चोट्टा हे, जांगर चोट्टा हे। हाँ, हाँ, मैं जांगर चोट्टा हूँ। जांगर चोट्टाई की काली दुनिया मेरे नाम से कांपती है। मैं जानता हूँ, मैं जानता हूँ कि तुम मुझे जांगर चोट्टा समझती हो, मगर कोई भी इंसान जांगर चोट्टा पैदा नहीं होता। कोई भी इंसान अपनी माँ के कोख से जांगर चोट्टा पैदा नहीं होता। वक्त और हालात आदमी को जांगर चोट्टा बना देती है। तब से दुनिया से मैं एक ही चीज सीखी है, एक ही नमक खाया है कि दुनिया में जांगर चोट्टा पैदा होना कोई जुर्म नहीं, कोई पाप नहीं, मगर दुनिया में जांगर चोट्टा मरना सबसे बड़ा पाप है, सबसे बड़ा जुर्म है, सबसे बड़ा पाप है। वाह बेटा, ब्रावो, ब्रावो।